अभी आप मन ला। रुक जा दादा, हार्ट अटैक आ जाही तइसे लागत हे। तो दोस्तों, ये आ गे हमन मीना बाजार अउ चलथन अंदर। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग में। मैं आ गया हूँ आज मीना बाजार, बलौदा बाजार में मीना बाजार लगे हे। तो बहुत दिन बाद आए हूँ मैं, काहे बाहर चले गए रहूँ, तो आज आए हूँ मीना बाजार घूमथन, तो आज मजा आही। चलिए चलथन। ये देखो, तो ये साइड हवय पान, जो आग वाला पान हवय ना, धुआं निकलथे वो वाला। तो अपन मन चलथन ये साइड से अंदर के ओर, अंदर में देखथन कि का का होथे, का नहीं। ब्लॉग बना रहे हो क्या? हाँ भाई, कोई दिक्कत नहीं। उधर से चल रहा है, देख सकते हो, गाइस तू ब्लॉगर पहुंचते हुए का बनवात हो? कल आ जाओ, कल बना देंगे, कोई दिक्कत नहीं है। तो देखो, ये साइड हवय ड्रेस लड़के वाला, जेन जेन ला लेना होही, वो ले सकत हो। अब हमन जात हन अंदर। एकर पहले एक और ब्लॉग बना चुके हैं, लेकिन अब पहुंच गए मैं कैमरा लेके। तो चलिए चलथन यार, देख लेथन हमर मोहल्ला के कौन कौन आए हैं, ओकर बाद चलबो। तो चलिए चलथन आकाश झूला के पास। देखो अंदर में मिल गया लाल, मेरे को 2-3 हजार का खर्चा करवाने वाला है। लंगर में आए बोल रही है। लंगर में आए पूरा। ये बैठ गए ना हमन टोरा टोरा मा, दोनों एक साथ। थोड़ा देर बाद असर पता चलही एकर का हालत होने वाला। लास्ट हम बैठे, पता है, पीछे में मन बैठे। स्टार्ट हो गया का रे? पूरा टूरा स्टार्ट होने वाला है। चुपचाप कैमरा अंदर रखाही। डर लगथे बहुत ज्यादा। बहुत ज्यादा मजा आ रहा है। पीछे आकाश झूला। का हो गए? हमर मोहल्ला के डॉन मन एती खड़े हवय। ये देखो, सबके सब हमर मोहल्ला वासी मन पीछे लड़का मन। तुमन ओती देखो बा, साले। नहीं, तुमन मत देखो। तो ये घूमना चालू हो गए टोरा टोरा। ये देखो, अब मोर थोड़ा शौक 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 होने वाला है, तो कैमरा सट से अंदर डाल। हाँ, ये दे देखो, घूमना चालू, कैमरा अंदर जाही मोर जेब में, और ओकर बाद अंदर। ये देख भैया, नीचे होने वाला है। भाई का झाड़ देना का? नहीं जानो का बीमारी है बोला। आधा आधा घुमा, आधा आधा घुमा दे। बंद कर, बंद। अब मोर बंद करे टाइम आ गया, स्पीड बढ़ गया। ऊपर वो इतना ज्यादा मजा है इसकी, जो सामने के वो रहिथे ना, ऐसे वो उखड़ गे रहिसे, और सामने वाला जो हमर सामने बैठे रहिस, बेचारा लइका मन बैठे रहिस दो झन, ओमन सो गे रहिस, पता चुपचाप, पता ही नहीं ओमन ला का हो गे रहिस। मेरे के टाइम चक्कर बहुत ज्यादा आते हैं। तो अब हमन नहीं चलता, दूसरा जगह चलता है। तो हम लोग बैठ गए डिस्को में, डिस्को पार्ले। ये बंदा दूसरी बार गोल वाले में लाया है, दूसरी बार गोल वाले। कोई दिक्कत नहीं। चक्कर आएगा हम लोग को। अच्छे माने हो जाते का। पहुंच गए दोस्तों, डिस्को में, डिस्को में। और इधर अब मजा आने वाला है। अरे यार, अबे आयुष, एमा आओ ना बे। एमा, एमा, एमा आओ ना। लगातार दूसरा गोल वाला। और इसको लॉक करने का ऑप्शन नहीं है, ऐसा ऐसा होगा, मैं नहीं जानता भाई। अब टोरा टोरा से हमन आ गए यहाँ आकाश झूला, ये देख सकते हो। ये चल ही नहीं रहा यार, बहुत टाइम। अब तो चालू हुआ था, देखो। वासु जल्दी बैठ, एक साइड हो जाएगा। ये कई साइड से स्कीम से घूम रहा है, देखो, देखो, देखो। स्टार्ट होने वाला, कैमरा बंद होने वाला है दोस्तों। नहीं होगा, नहीं चुपचाप बंद हो जाएगा। रखा गया ये कैमरा बंद। महंगा कैमरा भैया बंद हो जाना चाहिए, नहीं तो लफड़ा हो जाएगा। देखो स्टार्ट। दादा, ये भी घूम रहा था क्या रे? ये भी इतना खतरनाक घूमत रहिसे, मगर टोरा टोरा में बैठे के बाद एमा कुछ असर नहीं पता चलिस, इतना फास्ट रहिसे। टोरा टोरा इतना फास्ट रहिस, ओकर बाद डिस्को इतना फास्ट रहिस, लेकिन एमा असर नहीं पता चलिस, काहे कि ओमा ज्यादा घूम गे रहे। अब ओकर बाद चलथन हमन आगे की ओर। तो चलिए चलते हैं। दो बार हमन गोल गोल वाला घूमेन, बहुत बेकार लगा था। अब नेक्स्ट टारगेट है हमारा आकाश झूला। 2 मिनट, 5 मिनट रेस्ट करबो, काबर कि हमन 2 मिनट भी रेस्ट नहीं करेन, ओकर बाद तुरंत चढ़ गए। अगला उल्टी आत रहिस, मोर ऊपर उछड़ दे रहिस, त लफड़ा हो जातिस। बोला रे। कोन जगह मारिस बिच्छी हो गे रहिसे। तो हमन वीडियो नहीं बना पाए, लेकिन चलथन अब एमा बनाबो। अब हमन थोड़ा टाइम बाद जाबो आकाश झूला मा। और मौत के कुआं तो बहुत दिन से बंद है, चालू च नहीं होय, काबर कि वहाँ पानी डेली डेली गिरत हे नाम से अभी तक स्टार्टेच नहीं होय। तब हमन ला जाय ल पड़ी आकाश झूला मा। बस एक ही ठो बचिस। और ट्रेन वाला में तो जावन नहीं, ट्रेन में उतना खास मजा नहीं आय कि जाबो। और सुभाष भैया, देख रहे हो यार कैसे, ये देखो, ये साइड लेडीज मन के पूरा टिकली फुंदरी का का हवय। और ये साइड हमर बचपन के याद आगे, ताजा होवत हे, देख सकत हो। पूरा खिलौना वगैरह रखा है, गाड़ी, गाड़ी, गाड़ी जो भी है, बचपन के याद ताजे। देखो, ये पुतरी पुतरी है भैया, हमन ये वाला नहीं खेलन, हमन ये सब खेलन। देख सकत हो गाड़ी, पुलिस गाड़ी और ये सब। तो अभी भी हमर बचपना नहीं गया, हमन घूमत घामत जो भी करथन तो ये सब देखत रहिथन। इस साइड चलत हे गन शूट, देख सकत हो, गुब्बारा फोड़े वाला गन में। ये है गन। उधर भी जाकर बढ़िया यार, गन लेके फोटो खिंचा सकते हो। देखो ये बच्चा मारत हे, फोड़थे कि नहीं चेक करथन, नहीं फूटिस, कैंसर। और ये साइड छोटे वाला ट्रैम्पोलिन चलत, देखो कूदे बर। अभी मैं कूद काद के आया हूँ, ये पूनो से आया हूँ रायपुर से फुल कूद कूद के। अब यहाँ छोटे वाला बच्चा मन ला देख के अच्छा लगत हे। एमन लगथे इजी, लेकिन थोड़ा मुश्किल रहिथे कूदना, बैलेंस बनाना। ये देखो टोरा टोरा, हाँ, ये रंग जब ये डांस करथे तो फ्रॉक उड़थे ना, वैसे बात इस टाइप के दिखा है। गलत डांस का भाई, गलत मत समझो। ये तो डायमंड करके ना। अब आकाश झूला अभी तक खाली नहीं है, हम सोचे सब कि आकाश झूला जाबो ऐसे करके, अभी तक खाली नहीं है। ये साइड से ड्रैगन, ड्रैगन। तो जैसे कि देख सकते हो पीछे वहाँ 50 रुपये लिखा है, कहाँ पास, ये देखो कैमरा में दिखत नहीं है लेकिन 50 लिखा है। हमन 40 में रायपुर घूम के आत हन। समझ रहे हो ना, मतलब फोकट में घाटा इसे टाइप के बोलत हे, एकर बोले के मतलब ये हवय फोकट में घाटा। फिर हमन पहुँच गए, देख सकते हो आकाश झूला। फाइनली। लंगर में आया, ऐसे नहीं बोला। सब लंगर। लंगर मन ही है। सब लंगर। हमन बस पैसा देन, बाकी सब लंगर। 2-3 हजार के खर्चा करा दिस यार भाई। हाँ, तीन चार बार हो गया, हर बार जाते थे, हर बार। अरे देख सकत हो, हमर जाए के बारी आगे, ऊपर में बनाबो, फुल डर लगथे, पता है ना, इसे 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 पैर कांपथे। हमर मन के बारी कब आही, हमन इंतजार करत ही रह जाबो, ऐसे लगथे, हर समय इंतजार करे। ए साइड से ऐसे होइस कि टोरा टोरा में तुरंत गेन, ओकर बाद हमन डिस्को में गेन, तो तुरंत के तुरंत चल देन, लेकिन फर्क नहीं पड़िस हे। मतलब डिस्को में उतना ज्यादा डर नहीं लगिस, काबर कि टोरा टोरा में इतना ज्यादा डर लगा, ऐसे ऐसे घुमा, ए नाम से डिस्को में नहीं लगिस, अब एमा लगने वाला है। ओम, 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 ओम। तो कैसे लगा सुभाष भी आप मन ला? रुक जा दादा, हार्ट अटैक आ जी, कैसे लगा? काबर अत्ता चिल्लात हन ना, मरे जियत ले। बीप कर देबो। पूरा बड़ौदा दिखा, दिखा चारों साइड। देखो जब धड़कन। पैर ला ऐसे फंसा दे मोर। ऊपर में अतना फटत का बतावंव, मतलब कैमरा रखे मोला डर लगत हे, मोबाइल गिर जी, थोड़ा महंगा वाला है ना, ये नाम से डर लगत। और ये साइड देख सकत हो, ये आशीष मेरे बगल में बैठते हुए खत्री और मैं, और इधर देख सकत हो भाई, ये देखो पूरा दोस्त यार वहाँ बैठे हैं। बलौदा बाजार के लेबे, ठीक है, पूरा ऊपर से इसे ज्यादा चिल्लान डर लगत हे, काबर की सर्दी खांसी होवे, हार्ट अटैक आ जाए, ऐसे टाइप लगा। वापस लेके नीचे करेंगे। ये देख सकता रोड, ये देखो रोड, सुनसान राहों पे आकाश झूला का मजा ही कुछ और है। ये देखो, ओम फोम, ओम फोम, ओम फोम। गला बैठ जी आज, तैसे लगत मोला अगला दिन ब्लॉग बना पा कि नहीं, मोला टेंशन लागत हे। कौन जगह ला मारिस बिच्ची? ए, ऊपर देखो, ऊपर। ब्लॉग बना तुम्हारा। ए, दोस्त यार लोग सब। आकाश झूला बात कैसे लगिस तोला? अत्ता टाइम से मोला चक्कर चक्कर लगत रहिस हे, पर अभी तो ठीक लगत हे। अब मोला कैसे लगिस तेला अपन वीडियो से जाहिर कर सकता हूँ। मजा आवत हे, हमन जबरदस्ती में बकर करथन, मतलब मैं उतना भी ज्यादा नहीं फटत हे जितना मैं सोचथन। मैं पूछा था सुभाष भैया, कितना मजा आता है साथ में? एकदम ज्यादा, 2-2 किलो टाइप से मजा आवत, पता है? आधा किलो नहीं आवत हवय। आधा किलो में थोड़ा पौने पौने, नौने पाव कम होते हैं। अभी हमन तो खैर, अभी आकाश झूला में बहुत लंबा लाइन लगे के बाद आप मन ला कैसे लगिस? बहुत लंबा लाइन लगे। काय करबे यार, जबरदस्ती में ढकेल ढकेल के लाए, नहीं आंव कहात रहे हूँ। मैं तो वीडियो बनाए बर आया हूँ, खराब मन ला दिखाहां ऐसे की के, लेकिन मैं आने वाला नहीं रहा हूँ। थोड़ा एती ओती दिखा देबे। अउ ये झूना चालू हो गया, तो आप मन ला अभी कैसे फील आवत थोड़ा सा? ये दे दे, हाथ मोर एती जावत हे। झूना चालू होते। ये देखो, देखो, अभी सबसे टॉप में हो। इधर, इधर। अबे एती, एती। फैक्ट्री पूरा बलौदा बाजार दिखते हैं। आकाश झूला में घूमे के बाद हमन ला मजा आइस हे, लेकिन उतना ज्यादा नहीं घूमे। और ऊपर में तो ऐसे लगत हे, उतना ज्यादा डर नहीं लगत हे, ऐसे जितना पहली लगत, काबर कि बार बार जाए के बाद आदत हो जाथे और मजा आथे। तो हमन सोचत हन ड्रैगन में जाबो ऐसे करके। लेकिन ड्रैगन में जाने वाला दोस्त नहीं मिलत हे, अकेला जाए मोला मजा नहीं आए, एक जना पाऊ नहीं जाओ बोलत हे। अब एमन फिर से टोरा टोरा जात हे, लेकिन बुलावत हे टोरा टोरा में जाहा करके। टोरा टोरा बहुत खतरनाक हे, जब ऐसे ऐसे होथे ना तो डर लगथे, नाम से मैं टोरा टोरा में नहीं जात हूँ, ड्रैगन के सोचत हूँ। सबसे बेहतरीन तो ये है बच्चा मन का, मतलब बचपन की यादें ताज़ी हो गई। तो दोस्तों, हमन झूल डरेन सब साइड, एक चीज बस बचिस ड्रैगन, और मौत के कुआं खैर चलते नहीं है, तो ड्रैगन हमन नहीं झूलन, बच्चा वाला इसे बोलत हे। अब टाइम हो गया नाम से बच्चा वाला बोलत, पता है मन, मतलब हमन झूलने वाला रहे, टाइम हो गया ना 10:30 ऐसे आसपास हो। सब जात हवय। तो सब जात पूरा मोहल्ला वाले हमन, तो साथ ही साथ हमन चलथन। तो आप मन ले वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताहा, और मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।